बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अल्लाह जे नाले सां जेको वॾो महिरबान ऐं रहम कंदड़ आहे। या अय्युहन्नासु इत्तक़ू रब्बकुम इन्न ज़लज़लतस्साअति शैउन अज़ीम। ऐ इंसानो, पंहिंजे रब खां टिजो, बेशक क़यामत जो ज़िलज़िलो वॾी शइ आहे। यौम तरौनहा तज़हलु कुल्लु मुर्दिअतिन अम्मा अर्दअत वतदअ कुल्लु ज़ाति हम्लिन हम्लहा وترى الناس سكارى وما هم بسكارى ولكن عذاب الله شديد। जंहिं ॾींहुं तव्हां उनखे ॾिसंदव त हालत इहा थींदी त हर का थञ प्यारींदड़ पंहिंजे थञ प्याक ॿार खे विसारे विहंदी ऐं हर का पेट वारी पंहिंजो ॿार केराए विझंदी ऐं माण्हू तोखे नशो कयल लॻंदा, हालांकि हू नशे में न हूंदा, बल्कि अल्लाह जो अज़ाब ई अहिड़ो सख़्तु हूंदो। ومن الناس من يجادل في الله بغير علم ويتبع كل شيطان مريد। के माण्हू अहिड़ा आहिनि जेकी बिना इल्म जे अल्लाह बाबति बहस कनि था ऐं हर सरकश शैतान जी पैरवी करण लॻनि था। كتب عليه أنه من تولاه فأنه يضله ويهديه إلى عذاب السعير। हालांकि संदसि क़िस्मत में ई इहो लिखियलु आहे त जेको उनखे दोस्त बणाईंदो तंहिंखे हू ज़रूर गुमराह कंदो ऐं जहन्नुम जे अज़ाब वारो दग वठाईंदो। يا أيها الناس إن كنتم في ريب من البعث فإنا خلقناكم من تراب ثم من نطفة ثم من علقة ثم من مضغة مخلقة وغير مخلقة لنبين لكم ونقر في الأرحام ما نشاء إلى أجل مسمى ثم نخرجكم طفلا ثم لتبلغوا أشدكم ومنكم من يتوفى ومنكم من يرد إلى أرذل العمر لكي لا يعلم من بعد علم شيئا وترى الأرض هامدة فإذا أنزلنا عليها الماء اهتزت وربت وأنبتت من كل زوج بهيج। ऐं इंसानो, जेकॾहिं तव्हांखे मौत खां पोइ वरी जीअरे थियण बाबति को शक आहे त ॼाणे छॾियो त असां तव्हांखे मिटीअ मां पैदा कयो आहे, पोइ हिक टेपे मां, पोइ रत जे दिग मां, पोइ मांस जे टुकर मां, जेको शिकिल वरतल बि हूंदो आहे त बिना शकिल जे बि, त जीअं तव्हां ते हक़ीक़त खोले पधरी करियूं। असां जंहिंखे चाहींदा आहियूं हिकिड़ी मुक़ररु कयल मुदत ताईं माउनि जे पेटनि में रहाईंदा आहियूं, पोइ तव्हांखे हिकिड़े ॿारड़े जी सूरत में कढी ॿाहिरि आणींदा आहियूं, तां त तव्हां पंहिंजी जवानीअ खे वञी पहुचो ऐं वरी तव्हां मां को अॻे ई वापसि घुरायो वेंदो आहे त को वरी निकमीअ उमिरि ॾांहुं मोटायो वेंदो आहे। तां त सभु कुझु ॼाणण खां पोइ वरी कुझु बि न ॼाणे ऐं तूं ॾिसीं थो त ज़मीन ग़ैर आबाद लॻी पई आहे, पोइ जीअं ई असां मथसि मींहुं वसायो त हिकदमि उन में ॼणक साह पइजी वियो ऐं फुटी साई थियण लॻी ऐं हर क़िस्म जूं नज़ारे जहिड़ियूं शयूं उपाइण शुरू कयाईं। ذلك بأن الله هو الحق وأنه يحيي الموتى وأنه على كل شيء قدير। इहो सभु कुझु इन करे आहे जो अल्लाह ई हक़ आहे ऐं हू मुअनि खे जीअरो कंदो आहे ऐं हू सभु कुझु करे सघे थो। وأن الساعة آتية لا ريب فيها وأن الله يبعث من في القبور। ऐं इहो त क़यामत ज़रूरु अचणी आहे जंहिं में को शक ई कोन्हे ऐं अल्लाह ज़रूरु उन्हनि माण्हुनि खे उथारींदो जेकी क़बरुनि में पियल आहिनि। ومن الناس من يجادل في الله بغير علم ولا هدى ولا كتاب منير। के माण्हू अहिड़ा बि आहिनि जेकी अल्लाह जे बारे में कंहिं इल्म ऐं हिदायत ऐं रोशनी ॾींदड़ किताब खां सवाइ झगड़ो कनि था।
ثاني عطفه ليضل عن سبيل الله له في الدنيا خزي ونذيقه يوم القيامة عذاب الحريق. कंद सीटियूं त जीअं माण्हुनि खे अल्लाह जी राह खां हेड़े छॾीनि, अहिड़े माण्हूअ लाइ दुनिया में ख़्वारी ख़राबी आहे ऐं क़यामत जे ॾींहुं असां उन्हीअ खे बाहि जे अज़ाब जो मज़ो चखाईंदासूं. ذلك بما قدمت يداك وأن الله ليس بظلام للعبيد. इहा अथई उहा सज़ा जंहिंजो बंदोबस्तु तुंहिंजे पंहिंजे हथनि ई अॻुवाट करे छॾियो हो, न त अल्लाह त पंहिंजनि ॿारनि ते ज़ुल्म करण वारो नाहे. ومن الناس من يعبد الله على حرف فإن أصابه خير اطمأن به وإن أصابته فتنة انقلب على وجهه خسر الدنيا والآخرة ذلك هو الخسران المبين. ऐं माण्हुनि मंझां को अहिड़ो बि आहे जेको किनारे ते रही अल्लाह जी बंदगी थो करे. जेकॾहिं फ़ाइदो थियुसि त मुतमइन थी वियो ऐं जेका मुसीबत आयसि त पोयां पेर करे वियो. उन्हीअ जी दुनिया बि चट थी वई त आख़िरत बि, ऐं इहो ई आहे पधरो नुक़सान. يدعو من دون الله ما لا يضره وما لا ينفعه ذلك هو الضلال البعيد. पोइ वरी हू अल्लाह खे छॾे उन्हनि खे सॾींदो आहे जेकी खेसि न को नुक़सान था पहुचाए सघनि ऐं न को फ़ाइदो. इहा आहे गुमराहीअ जी चोटी. يدعو لمن ضره أقرب من نفعه لبئس المولى ولبئس العشير. हू उन्हनि खे थो सॾे जिन जो नुक़सान संदन नफ़े खां वेझो आहे. बुछड़ो आहे संदसि दोस्त ऐं बुछड़ो आहे संदसि साथी. إن الله يدخل الذين آمنوا وعملوا الصالحات جنات تجري من تحتها الأنهار إن الله يفعل ما يريد. अल्लाह उन्हनि माण्हुनि खे जिन ईमान आंदो ऐं नेक अमल कया पक ई पक अहिड़ियुनि जन्नतुनि में दाख़िल कंदो जिन जे हेठां वाहियूं वहंदियूं. अल्लाह जेकी घुरंदो आहे सो कंदो आहे. من كان يظن أن لن ينصره الله في الدنيا والآخرة فليمدد بسبب إلى السماء ثم ليقطع فلينظر هل يذهبن كيده ما يغيظ. जंहिं शख़्स जो इहो गुमान आहे त अल्लाह दुनिया ऐं आख़िरत में संदसि का बि मदद न कंदो, उनखे घुर्जे त रसीअ वसीले चढ़ी वञी आसमान में टुंग करे ॾिसे त छा संदसि तदबीर कंहिं अहिड़ीअ ॻाल्हि खे रद्द करे सघे थी जा खेसि अणवणंदड़ थी लॻे. وكذلك أنزلناه آيات بينات وأن الله يهدي من يريد. अहिड़ियुनि ई खुलियल ॻाल्हियुनि सां असां हिन क़ुर खे नाज़िल कयो आहे ऐं हिदायत त अल्लाह जंहिंखे घुरे थो तंहिंखे ई ॾिए थो. إن الذين آمنوا والذين هادوا والصابئين والنصارى والمجوس والذين أشركوا إن الله يفصل بينهم يوم القيامة إن الله على كل شيء شهيد. जिन माण्हुनि ईमान आंदो ऐं जेके यहूदी थिया ऐं साबई ऐं नसारा ऐं मजूसी ऐं जिन माण्हुनि शिरक कयो आहे उन्हनि सभिनी जे विच में अल्लाह क़यामत जे ॾींहुं फ़ैसिलो करे छॾींदो ऐं हर शइ खे अल्लाह पियो थो ॾिसे. ألم تر أن الله يسجد له من في السماوات ومن في الأرض والشمس والقمر والنجوم والجبال والشجر والدواب وكثير من الناس وكثير حق عليه العذاب ومن يهن الله فما له من مكرم إن الله يفعل ما يشاء. छा तो ॾिसी नथो त अल्लाह जे आॾो त उहे सभई सजदो कंदा रहनि था जेकी आसमाननि में आहिनि तोड़े ज़मीन में आहिनि. सिज चंड तारा जबल वण जानवर ऐं केतिराई माण्हू ऐं केतिराई उहे माण्हू पिणु जेकी अज़ाब जे लाइक़ु बणिजी चुका आहिनि ऐं जंहिंखे अल्लाह ज़लील ख़्वार करे छॾे तंहिंखे पोइ को बि इज़त ॾियण वारो नाहे. अल्लाह त जीअं वणेसि तीअं करे थो.
هذان خصمان اختصموا في ربهم فالذين كفروا قطعت لهم ثياب من نار يصب من فوق رؤوسهم الحميم. ही ॿ टोला आहिनि जिन जे विच में पंहिंजे रब जे बारे में पियो थो झगड़ो हले. पोइ उन्हनि मां जिन कुफुर कयो आहे तिन लाइ बाहि जा कपिड़ा तयार कया विया आहिनि. संदन मथनि ते टहकंदड़ पाणी विधो वेंदो يصهر به ما في بطونهم والجلود जंहिंसां संदन खलूं ऐं पेटनि जा अंदरियां उज़वा बि ॻरी वेंदा. ولهم مقامع من حديد ऐं उन्हनि खे सिधो करण लाइ लोह जा गुर्ज़ हूंदा. كلما أرادوا أن يخرجوا منها من غم أعيدوا فيها وذوقوا عذاب الحريق. जॾहिं बि हू सख़्त ईज़ाउ सबबि जहन्नुम मां निकिरण जी कंदा त वरी मोटाए अंदरि कया वेंदा त वठो सड़ण जी सज़ा जो मज़ो. إن الله يدخل الذين آمنوا وعملوا الصالحات جنات تجري من تحتها الأنهار يحلون فيها من أساور من ذهب ولؤلؤا ولباسهم فيها حرير. जिन ईमान आंदो ऐं नेक अमल कया उन्हनि खे अल्लाह अहिड़ियुनि जन्नतुनि में दाख़िल कंदो जिन जे हेठां वाहियूं वहंदियूं. उते हू सोन जे कंगणनि ऐं मोतियुनि सां सिंगारिया वेंदा ऐं संदन पोशाक पट जी हूंदी. وهدوا إلى الطيب من القول وهدوا إلى صراط الحميد. ऐं खेनि पाक ॻाल्हि क़बूल करण जी हिदायत नसीब कई वई ऐं खेनि उन्हीअ साराहियल अल्लाह जो रस्तो ॾेखारियो वियो. إن الذين كفروا ويصدون عن سبيل الله والمسجد الحرام الذي جعلناه للناس سواء العاكف فيه والباد ومن يرد فيه بإلحاد بظلم نذقه من عذاب أليم. जिन माण्हुनि कुफुर कयो ऐं जेकी अल्लाह जे रस्ते खां ऐं उन्हीअ मस्जिद हराम जी ज़ियारत खां रोकीनि था जंहिंखे असां समूरनि इंसाननि लाइ बनायो आहे जंहिंमें उतां जे रहाकुन तोड़े ॿाहिरां ईंदड़नि जा हक़ बराबरि आहिनि. जेको बि हिन में सचाईअ खां हटी ज़ुल्म जो तरीक़ो अख़्तियार कंदो तंहिंखे असां दर्दनाक अज़ाब जो मज़ो चखाईंदासूं. وإذ بوأنا لإبراهيم مكان البيت ألا تشرك بي شيئا وطهر بيتي للطائفين والقائمين والركع السجود. याद करियो जॾहिं इब्राहिम लाइ हिन घर जो हंधु असां मुक़ररु कयो हो त मूंसां कंहिंखे बि शरीक न कजांइ ऐं मुंहिंजे घर खे तवाफ़ कंदड़नि ऐं क़याम ऐं रुकूअ ऐं सजदो कंदड़नि लाइ पाक रखजांइ. وأذن في الناس بالحج يأتوك رجالا وعلى كل ضامر يأتين من كل فج عميق. ऐं माण्हुनि में हज लाइ अचण जो आम ऐलान करे छॾ त हू तोॾांहुं हर ॾुराहीअ कुंड कुड़छ खां प्यादा तोड़े हर ॾुबरे उठ ते चढ़ी कही ईंदा. ليشهدوا منافع لهم ويذكروا اسم الله في أيام معلومات على ما رزقهم من بهيمة الأنعام فكلوا منها وأطعموا البائس الفقير. तां त उहे फ़ाइदा अची ॾिसनि जेके उन्हनि लाइ हिते रखिया विया आहिनि ऐं किन मुक़ररु कयल ॾींहंनि में उन्हनि जानवरनि ते अल्लाह जो नालो वठनि जेकी हुन खेनि अता कया आहिनि पाण बि खाइनि त मिस्कीन घुर्जाऊ खे बि ॾियनि. ثم ليقضوا تفثهم وليوفوا نذورهم وليطوفوا بالبيت العتيق. पोइ पंहिंजी मिटी मर लाहीनि ऐं पंहिंजूं बासियल बासूं पूरियूं कनि ऐं उन्हीअ क़दीम घर जो तवाफ़ कनि. ذلك ومن يعظم حرمات الله فهو خير له عند ربه وأحلت لكم الأنعام إلا ما يتلى عليكم فاجتنبوا الرجس من الأوثان واجتنبوا قول الزور. इहो हो काबे जे अॾण जो मक़सदु ऐं जेको अल्लाह पारां इज़त जे लाइक़ु शयुनि जी ताज़ीम कंदो त इहा ॻाल्हि संदसि रब वटि ख़ुदि उन लाइ भली आहे ऐं चुरंदड़ चौपाया जानवर तव्हां लाइ हलाल कया विया आहिनि सवाइ उन्हनि जे जेकी तव्हांखे ॿुधाया विया आहिनि
तंहिं करे बुतनि जी पलीताईअ खां पासो करियो, कूड़ियुनि ॻाल्हियुनि खां परे भॼो। حنفاء لله غير مشركين به ومن يشرك بالله فكأنما خر من السماء فتخطفه الطير أو تهوي به الريح في مكان سحيق। ॿिया सभु दर छॾे अल्लाह जा ई बंदा बणिजी वञो, साणसि कंहिंखे बि शरीक न करियो। जेको बि अल्लाह सां शिरक कंदो उहो ॼण त आसमान खां किरी पियो, पोइ या त पखी झटे वेंदसि या हवा खणी वञी ॾूरांहे हंधि उछलाईंदसि। ذلك ومن يعظم شعائر الله فإنها من تقوى القلوب। इहा आहे असुल ॻाल्हि। ऐं जेको अल्लाह जे मुक़ररु कयल शाइर जी इज़त थो करे त इहा ॻाल्हि दिलयुनि जी परहेज़गारीअ जे ई करे आहे। لكم فيها منافع إلى أجل مسمى ثم محلها إلى البيت العتيق। तव्हांखे हिकिड़े मुक़ररु कयल वक़्त ताईं उन्हनि मां फ़ाइदे वठण जो हक़ आहे, पोइ संदन जाइ उन ई पुराणे घर वटि आहे। ولكل أمة جعلنا منسكا ليذكروا اسم الله على ما رزقهم من بهيمة الأنعام فإلهكم إله واحد فله أسلموا وبشر المخبتين। हर उम्मत लाइ असां क़ुर्बानीअ करण जो हिकिड़ो क़ाइदो मुक़ररु करे छॾियो आहे त जीअं माण्हू उन्हनि जानवरनि ते अल्लाह जो नालो वठनि जेकी हुन खेनि अता कया आहिनि। पोइ तव्हांजो माबूद हिकिड़ो ई माबूद आहे, पोइ उन्हीअ जे हुकुम जा बाना बणिजी वञो। ऐं ऐं नबी तूं ख़ुशख़बरी ॾेई छॾ आजिज़ीअ सां हलंदड़नि खे। الذين إذا ذكر الله وجلت قلوبهم والصابرين على ما أصابهم والمقيم الصلاة ومما رزقناهم ينفقون। जिन जी हालत इहा आहे जो अल्लाह जो ज़िक्र ॿुधनि था त संदन दिलियूं ॾकी वञनि थियूं, ऐं जेका बि मुसीबत अचेनि थी त उन ते सब्र कनि था, निमाज़ क़ाइमु कंदड़ आहिनि, ऐं जेको रिज़्क़ असांखे ॾिनो आहे उन मां ख़र्च कनि था। والبدن جعلناها لكم من شعائر الله لكم فيها خير فاذكروا اسم الله عليها صواف فإذا وجبت جنوبها فكلوا منها وأطعموا القانع والمعتر كذلك سخرناها لكم لعلكم تشكرون। उठनि खे असां तव्हां लाइ शाइरुल्लाह में शामिल कयो आहे, तव्हां लाइ उन्हनि में भलाई आहे। पोइ उन्हनि खे बीहारे मथनि अल्लाह जो नालो वठो, ऐं जॾहिं वञी पासे पवनि त उन्हनि मां पाण बि खाओ ऐं उन्हनि खे बि खारायो जेकी पंहिंजी हालत ते कनायत कयो वेठा आहिनि, ऐं उन्हनि खे पिणु जेकी घुरी वठनि था। उन्हनि जानवरनि खे असां इन नमूने तव्हांजे हथ वस कयो आहे त मन तव्हां शुक्रानो अदा करियो। لن ينال الله لحومها ولا دماؤها ولكن يناله التقوى منكم كذلك سخرها لكم لتكبروا الله على ما هداكم وبشر المحسنين। नकी उन्हनि जो गोश्त अल्लाह खे पहुचे थो ऐं न रत, मगर केस तव्हांजी परहेज़गारीअ ई पहुचे थी। हुन इन रीति उहे तव्हांजे हथ वस कया आहिनि त जीअं तव्हां संदसि वॾाई बयानु करियो। इन करे जो हुन तव्हांखे हिदायत नसीब कई आहे, ऐं ऐं नबी नेकी अख़्तियार कंदड़नि खे बिशारत ॾेई छॾ। إن الله يدافع عن الذين آمنوا إن الله لا يحب كل خوان كفور। बेशक अल्लाह पाण ई मोह ॾींदो आहे उन्हनि माण्हुनि जे पारां जेकी ईमान आणींदा आहिनि। इन में को शक कोन्हे त अल्लाह कंहिं बि दगाबाज़ नाशुक्रे खे पसंदि न कंदो आहे। أذن للذين يقاتلون بأنهم ظلموا وإن الله على نصرهم لقدير। इजाज़त ॾिनी वई उन्हनि माण्हुनि खे जिन जे ख़िलाफ़ जंग जोटी पई वञे, छो जो हू ज़ुल्म जो शिकार थियल आहिनि, ऐं बेशक अल्लाह संदन मदद करण जी ताक़त रखे थो। الذين أخرجوا من ديارهم بغير حق إلا أن يقولوا ربنا الله ولولا دفع الله الناس بعضهم ببعض لهدمت صوامع وبيع وصلوات
لهدمت صوامع وبيع وصلوات ومساجد يذكر فيها اسم الله كثيرا ولينصرن الله من ينصره إن الله لقوي عزيز. इहे माण्हू आहिनि जेकी पंहिंजनि घरनि खां नाहक कढिया विया रुगो उन ॾोह जे करे जो हुननि पे चयो त असांजो रब अल्लाह आहे. जेकॾहिं अल्लाह माण्हुनि खे हिक ॿिए जे हथां हटाईंदो न रहे त ख़ानकाहूं ऐं गिरजाऊं ऐं इबादत खाना ऐं मस्जिदूं जिन में तमामु घणो अल्लाह जो नालो वरितो वेंदो आहे सभु ड्राहे नास कया वञनि. अल्लाह ज़रूर उन्हनि जी मदद कंदो जेकी संदसि मदद कंदा. अल्लाह वॾी ताक़त वारो ऐं ज़बरदस्त आहे. الذين إن مكناهم في الأرض أقاموا الصلاة وآتوا الزكاة وأمروا بالمعروف ونهوا عن المنكر ولله عاقبة الأمور. ही उहे माण्हू आहिनि जिन खे जेकॾहिं असां धरतीअ ते इक़्तिदार अता कयूं त हू निमाज़ क़ाइमु कंदा, ज़कात ॾींदा, नेकीअ जो हुकुम कंदा ऐं बुराईअ खां झलींदा ऐं सभिनी मामलनि जो आख़िरी नतीजो अल्लाह जे हथ में आहे. وإن يكذبوك فقد كذبت قبلهم قوم نوح وعاد وثمود. ऐं नबी जेकॾहिं हू तोखे कूड़ो था भाइनि त हुननि खां अॻु नूह जे क़ौम ऐं आद ऐं समूद وقوم إبراهيم وقوم لوط ऐं इब्राहिम जी क़ौम ऐं लूत जी क़ौम وأصحاب مدين وكذب موسى فأمليت للكافرين ثم أخذتهم فكيف كان نكير. ऐं मदियन वारनि बि त कूड़ो भायो हो ऐं मूसा खे बि कूड़ो ॼातो वियो हो. उन्हनि सभिनी काफ़रनि खे मां पहिरियां ई त ढर ॾिनी वरी खेनि पकड़ियुमि त पोइ ॾिसो त मुंहिंजो अज़ाब कहिड़ो हो. فكأي من قرية أهلكناها وهي ظالمة فهي خاوية على عروشها وبئر معطلة وقصر مشيد. केतिरियूं ई ॾोहारी आबादियूं आहिनि जिन खे असां तबाह कयो आहे जो अॼु उहे पंहिंजे छितियुनि भर ऊंधियूं थियूं पयूं आहिनि ऐं केतिरा ई कूह आहिनि जेकी फिटा पिया आहिनि ऐं केतिरियूं ई महल माड़ियूं सुञियूं थियूं पयूं आहिनि. أفلم يسيروا في الأرض فتكون لهم قلوب يعقلون بها أو آذان يسمعون بها فإنها لا تعمى الأبصار ولكن تعمى القلوب التي في الصدور. भला इहे माण्हू ज़मीन में घुमिया फिरिया न आहिनि छा जो संदन दिलियूं सम्झण वारियूं ऐं संदन कन ॿुधण वारा हुजनि. हा, हक़ीक़त में अखियूं अंधियूं न थींदियूं आहिनि मगर उहे दिलियूं अंधियूं थी पवंदियूं आहिनि जेकी सीननि अंदरि आहिनि. ويستعجلونك بالعذاب ولن يخلف الله وعده وإن يوما عند ربك كألف سنة مما تعدون. इहे माण्हू अज़ाब लाइ था तकड़ मचाइनि. अल्लाह कॾहिं बि पंहिंजे वाइदे जे उबतड़ न कंदो पर तुंहिंजे रब वटि जेको हिकिड़ो ॾींहुं आहे तो तव्हांजे हिसाब वारनि 1000 सालनि जे बराबरि थींदो आहे. وكأي من قرية أمليت لها وهي ظالمة ثم أخذتها وإلي المصير. केतिरियूं ई आबादियूं जेकी ज़ालिम हुयूं मां उन्हनि खे पहिरियां ई मोहलत ॾिनी पोइ खेनि पकड़ियुमि ऐं सभिनी खे मोटी अचिणो त मूं वटि ई आहे. قل يا أيها الناس إنما أنا لكم نذير مبين. ऐं नबी चवीनि त ऐं इंसानो मां त तव्हां लाइ रुॻो उहो शख़्स आहियां जेको खोले खोले ॾेजाड़ींदड़ हुजे. الذين آمنوا وعملوا الصالحات لهم مغفرة ورزق كريم. पोइ जेकी ईमान आणींदा ऐं नेक अमल कंदा उन्हनि लाइ मग़फ़िरत ऐं इज़त भरियो रिज़्क़ आहे. والذين سعوا في آياتنا معاجزين أولئك أصحاب الجحيم. ऐं जेकी असांजे आयतुनि खे हेठि करण जी कोशिश कंदा से दोज़खी आहिनि. وما أرسلنا من قبلك من رسول ولا نبي إلا إذا تمنى ألقى الشيطان في أمنيته فينسخ الله ما يلقي الشيطان ثم يحكم الله آياته والله عليم حكيم. ऐं ऐ नबी तोखां अॻु असां को बि रसूल तोड़े नबी अहिड़ो न मोकिलियो आहे
जॾहिं हुन का तमन्ना कई त शैतान संदसि तमन्ना में रुखनो विझी छॾियो। पोइ उन नमूने में शैतान जेकी बि रुखना विझे थो अल्लाह उन्हनि खे मिटाए थो छॾे ऐं पंहिंजे आयतुनि खे मुहकम थो करे छॾे। अल्लाह सभु कुझु ॼाणंदड़ आहे ऐं वॾी हिकमत वारो आहे। ليجعل ما يلقي الشيطان فتنة للذين في قلوبهم مرض والقاسية قلوبهم وإن الظالمين لفي شقاق بعيد। त जीअं शैतान जे विधल ख़राबीअ खे आज़माइश बणाए उन्हनि माण्हुनि लाइ जिन जे दिलनि में बीमारी घर करे वई आहे ऐं जिन जूं दिलियूं सख़्त थी वयूं आहिनि, हक़ीक़त में उहे ज़ालिम माण्हू ताड़ में तमामु परे वञी पिया आहिनि। وليعلم الذين أوتوا العلم أنه الحق من ربك فيؤمنوا به فتخبت له قلوبهم وإن الله لهادي الذين آمنوا إلى صراط مستقيم। ऐं जिन खे इल्मु नसीब थियो आहे उहे ॼाणे छॾीन त इहो त हक़ आहे तुंहिंजे रब जे तरफ़ां, पोइ हू त उन ते ईमान आणीन ऐं संदन दिलियूं उन जे आॾो निभी पवनि। बेशक अल्लाह ईमान आणण वारनि खे हमेशा सिधो रस्तो वठाईंदो आहे। ولا يزال الذين كفروا في مرية منه حتى تأتيهم الساعة بغتة أو يأتيهم عذاب يوم عقيم। इनकार करण वारा त इन बाबति शक में पियल रहंदा तांजो ओचितो ई अची मथनि क़यामत कड़के या कंहिं निभागे ॾींहं जो अज़ाब अची मथनि नाज़िल थिए। الملك يومئذ لله يحكم بينهم فالذين آمنوا وعملوا الصالحات في جنات النعيم। उन ॾींहुं बादशाही अल्लाह जी ई हूंदी ऐं हू संदन विच में फ़ैसिलो करे छॾींदो। जेकी ईमान आणण वारा ऐं सालिह अमल करण वारा हूंदा उहे नेमतुनि सां भरियल जन्नतुनि में वेंदा। والذين كفروا وكذبوا بآياتنا فأولئك لهم عذاب مهين। ऐं जिन कुफ़ुर कयो हूंदो ऐं असांजे आयतुनि खे कूड़ो भायो हूंदाऊं तिन लाइ पार कंदड़ अज़ाब हूंदो। والذين هاجروا في سبيل الله ثم قتلوا أو ماتوا ليرزقنهم الله رزقا حسنا وإن الله لهو خير الرازقين। ऐं जिन माण्हुनि अल्लाह जी वाट में हिजरत कई पोइ क़त्ल थी विया या मरी विया त अल्लाह उन्हनि खे भलो रिज़्क़ ॾींदो ऐं बेशक अल्लाह ई बहितरीन राज़िक़ आहे। ليدخلنهم مدخلا يرضونه وإن الله لعليم حليم। हू खेनि अहिड़े हंधि दाख़िल कंदो जंहिंखां उहे ख़ुशि थी वेंदा। बेशक अल्लाह सभु कुझु ॼाणंदड़ ऐं बुर्दबार आहे। ذلك ومن عاقب بمثل ما عوقب به ثم بغي عليه لينصرنه الله إن الله لعفو غفور। इहा थींदी उन्हनि जी पछाड़ी ऐं जेको बदिलो वठे अहिड़ो ई जहिड़ो साणस कयो वियो आहे ऐं पोइ वरी मथिस ॾाढाई कई वई त पोइ अल्लाह ज़रूरु संदसि वाहुर कंदो। अल्लाह माफ़ कंदड़ ऐं बख़्शणहार आहे। ذلك بأن الله يولج الليل في النهار ويولج النهار في الليل وأن الله سميع بصير। छो जो राति मां ॾींहुं ऐं ॾींहं मां राति कढण वारो अल्लाह ई आहे ऐं हू सभु कुझु ॿुधंदड़ ऐं ॾिसंदड़ आहे। ذلك بأن الله هو الحق وأن ما يدعون من دونه هو الباطل وأن الله هو العلي الكبير। इहो इन करे आहे जो अल्लाह ई हक़ आहे ऐं उहे सभु बातिल आहिनि जिन खे अल्लाह खे छॾे उहे माण्हू पिया था सॾीन ऐं अल्लाह ई मथां ऐं वॾो आहे। ألم تر أن الله أنزل من السماء ماء فتصبح الأرض مخضرة إن الله لطيف خبير। छा तूं ॾिसी नथो त अल्लाह आसमान मां पाणी थो वसाए जंहिं सबबु ज़मीन साई थी पवे थी। हक़ीक़त में अल्लाह त लतीफ़ ऐं ख़बीर आहे। له ما في السماوات وما في الأرض وإن الله لهو الغني الحميد। संदसि ई आहे जेकी कुझु आसमाननि में आहे
ऐं जेकी ज़मीन में आहे बेशक उहो ई आहे जेको कंहिंजो बि मोहताज नाहे ऐं साराह लाइक़ु आहे। ألم تر أن الله سخر لكم ما في الأرض والفلك تجري في البحر بأمره ويمسك السماء أن تقع على الأرض إلا بإذنه إن الله بالناس لرؤوف رحيم। छा तूं ॾिसी नथो त अल्लाह उहो सभु कुझु तव्हां जे लाइ ज़ेर करे छॾियो आहे जेकी ज़मीन में आहे ऐं हुन ॿेड़ीअ खे ज़ाब्ते हेठि आणे छॾियो आहे जो उहा संदसि हुकुम सां समुंड में हले चले थी ऐं हुन ई आसमान खे झले रखियो आहे जो संदसि हुकुम खां सवाइ ज़मीन ते किरी नथो पवे। बेशक अल्लाह माण्हुनि जे हक़ में ॾाढो शफ़ीक़ ऐं महिरबान आहे। وهو الذي أحياكم ثم يميتكم ثم يحييكم إن الإنسان لكفور। उहो ई आहे जंहिं तव्हांखे हयाती ॾिनी आहे ऐं उहो ई तव्हांखे मौत ॾिए थो ऐं उहो ई तव्हांखे वराए जीअरो कंदो। हक़ीक़त में इंसान ॾाढो हक़ जो इनकारी आहे। لكل أمة جعلنا منسكا هم ناسكوه فلا ينازعنك في الأمر وادع إلى ربك إنك لعلى هدى مستقيم। हर उमत लाइ असां हिकु इबादत जो तरीक़ो मुक़ररु कयो आहे जंहिंजी उहा पैरवी करे थी। तंहिं करे ऐं नबी उहे इन बाबति तोसां को बि झगड़ो न कनि। तूं पंहिंजे रब ॾांहुं सॾींदो रह। बेशक तूं सिधे रस्ते ते आहीं। وإن جادلوك فقل الله أعلم بما تعملون। ऐं जेकॾहिं हू तोसां झगड़ो कनि त चवीन त जेकी तव्हां करियो था अल्लाह खे ख़ूब मालूम आहे। الله يحكم بينكم يوم القيامة فيما كنتم فيه تختلفون। अल्लाह क़यामत जे ॾींहुं तव्हां जे विच में उन्हनि सभिनी ॻाल्हियुनि जो निबेरो करे छॾींदो जिन में तव्हां इख़्तिलाफ़ कंदा रहिया आहियो। ألم تعلم أن الله يعلم ما في السماء والأرض إن ذلك في كتاب إن ذلك على الله يسير। छा तूं नथो ॼाणी त आसमान ऐं ज़मीन जी हर शइ अल्लाह खे मालूम आहे। सभु कुझु हिकु किताब में लिखियलु आहे। अल्लाह लाइ इहा निहायत आसान ॻाल्हि आहे। ويعبدون من دون الله ما لم ينزل به سلطانا وما ليس لهم به علم وما للظالمين من نصير। उहे माण्हू अल्लाह जे बदिरां उन्हनि जी था इबादत कनि जिन लाइ न की अल्लाह का सनद नाज़िल कई आहे ऐं न उहे पाण ई इन बारे में कुझु ॼाणनि था। इन्हनि ज़ालिमनि जो त को बि मददगार कोन्हे। وإذا تتلى عليهم آياتنا بينات تعرف في وجوه الذين كفروا المنكر يكادون يسطون بالذين يتلون عليهم آياتنا قل أفأنبئكم بشر من ذلكم النار وعدها الله الذين كفروا وبئس المصير۔ ऐं जॾहिं इन्हनि खे असांजो चिटियूं आयतूं ॿुधायूं वञनि थियूं त तूं ॾिसीं थो त हक़ जा मुनकिर वठी था मुंहं बुछड़ा कनि ऐं ईअं थो लॻे त इझो था उन्हनि माण्हुनि ते हमिलो कनि जेकी खेनि असांजूं आयतूं ॿुधाइनि था। चवीन त तव्हांखे ॿुधायां त इन खां बि ख़राबु शइ कहिड़ी आहे। बाहि अल्लाह इन्हीअ जो वाइदो उन्हनि माण्हुनि जे हक़ में करे छॾियो आहे जेकी हक़ जे मञण खां इनकार था कनि ऐं इहो ॾाढो बुछड़ो ठिकाणो आहे। يا أيها الناس ضرب مثل فاستمعوا له إن الذين تدعون من دون الله لن يخلقوا ذبابا ولو اجتمعوا له وإن يسلبهم الذباب شيئا لا يستنقذوه منه ضعف الطالب والمطلوب۔ ऐं इंसानो हिकिड़ो मिसाल थो ॾिजे कन लाइ ॿुधो। जिन माबूदनि खे तव्हां अल्लाह खे छॾे छॾियो था उहे सभई गॾिजी मख बि पैदा करणु चाहीनि त न करे सघंदा। बल्कि जेकॾहिं मख उन्हनि खां का शइ खसे हली वञे त उहा छॾाए बि नथा सघनि। मदद घुरण वारो बि कमज़ोर त जंहिंखां मदद घुरी वञे थी उहो बि कमज़ोर। ما قدر الله حق قدره إن الله لقوي عزيز۔ उन्हनि माण्हुनि अल्लाह जो क़दुरु ई न सुञातो जीअं जो इहो सुञाणण जो हक़ आहे।
हक़ीक़त इहा आहे त वॾी ताक़त ऐं इज़त वारो अल्लाह ई आहे। الله يصطفي من الملائكة رسلا ومن الناس إن الله سميع بصير अल्लाह मलाइकनि मंझां बि पैगाम पहुचाईंदड़ चूंडींदो आहे त इंसाननि मां बि हू ॿुधंदड़ ऐं ॾिसंदड़ आहे। يعلم ما بين أيديهم وما خلفهم وإلى الله ترجع الأمور जेकी कुझु माण्हुनि जे आॾो आहे उन खे बि हू ॼाणे थो ऐं जेकी नज़रुनि खां लिकल आहे उन खां बि वाक़िफ़ आहे ऐं सभई मामला ॾांहुं सही रुजू थियणा आहिनि। يا أيها الذين آمنوا اركعوا واسجدوا واعبدوا ربكم وافعلوا الخير لعلكم تفلحون ऐं ईमान वारो रुकू ऐं सजदो करियो ऐं पंहिंजे रब जी बंदगी करियो ऐं नेक कम करियो त मन तव्हांखे कामयाबी नसीब थिए। وجاهدوا في الله حق جهاده هو اجتباكم وما جعل عليكم في الدين من حرج ملة أبيكم إبراهيم هو سماكم المسلمين من قبل وفي هذا ليكون الرسول شهيدا عليكم وتكونوا شهداء على الناس فأقيموا الصلاة وآتوا الزكاة واعتصموا بالله هو مولاكم فنعم المولى ونعم النصير अल्लाह जी राह में जिहाद करियो जीअं जो जिहाद करण जो हक़ आहे। हुन तव्हांखे पंहिंजे कम लाइ चूंडे वरितो आहे ऐं दीन में तव्हां ते का बि ॾुखियाई न विधी अथसि। क़ाइमु थी वञो पंहिंजे अबे इब्राहिम जे तरीक़े ते। अल्लाह अॻे बि तव्हांजो नालो मुस्लिम रखियो हो ऐं हिन में बि तां त रसूल तव्हां ते शाहिद थिए ऐं तव्हां माण्हुनि ते शाहिद बणिजो। तंहिं करे निमाज़ क़ाइमु करियो, ज़कात अदा करियो ऐं अल्लाह खे चिंबड़ी वठो। इहो ई तव्हांजो मौला आहे ऐं कहिड़ो न भलो आहे इहो मौला ऐं कहिड़ो न भलो आहे इहो मददगार।